जांगर चलत हे। एकर मन जैसे दिन रात पी पी के पड़े हवे, काम में जाए ना धाम में, अउ एकर ठसा ना देखबे, आज नहीं हे तो मुंह लुचा, मने कन ध्यान देबे दी। तो खुद में मांग के लाने हन, देख जी, त अइसना काम मत कर, बेचे उचे काम मत कर। बात मत करबे। एक तो 12 महीना के तिहार हे भगवान, ए मनवा अइसने दारू पी के मारपीट करही त तो मैं चार दिन घलो नहीं जीहूं। अउ संग म तोला अमरा देथंव, अउ दमांद ला बेटी, मैं नहीं जाऊं बाबू। नहीं बेटी, सुन ना बेटी। ओ मोल मारथे बाबू, मैं नहीं जाऊं ओकर घर, मोल मत भेजबे। सुन ना बेटी। हाय, सुबह तो हो गे, चल पानी भर लेथंव। पानी भरे बर आए हंव तो बर्तन मन ह माढ़े हे, इही मन ला मांज लेथंव। अरे, काय करत हस जी? नहीं दिखत हे, का करत हंव मैं ह? पूछ दे, का होगे? पूछे के बात हे, बर्तन मैं सुन ना, छेरछेरा मांगे ल जात हंव, कुकरी उकरी बना के रखबे। तो पैसा देबे तभे तो बनाहां जी। अरे मांग के लात हंव ना, तेर देहां, ते मांग के ला लेबे दुकान में। मैं नहीं मांगे ल जाऊं मैं, हाँ, ते मांग। मैं कुछु नहीं जानंव, मैं छेरछेरा मांगे ल जात हंव। तो मैं कैसे जाहां जी, पैसा ही नहीं हे हाथ में, तो मांग के लानबे कहिथस। लाबे, देखो भैया मेर मिले, भौजी मेर मांग ले। मैं नहीं जानंव, ते लेके ना दे। बनना चाहिए। 12 महीना के तिहार हे, अउ एहा पैसा धरे नहीं हे, अउ उही ल कहिथे कुकरी उकरी लाने बर। हे भगवान, ये कइसना मंदवा हे त। पैसा वो नहीं हे, एक तो धानो नहीं हे घर म, छेरछेरा मांगे आही लइका मन, तेनो काला दहां मैं। जाथंव पायल दीदी मन घर मांग के देखंव, एक आकन दे दिही त धान लइका मन ला दे बर। एक तो सड़ गड़ गे हमरो खेत के धान हे, साल के पूरा गइया गति हो गे हे। अउ वो मंदवा कहाँ चल दिस त मांगे बर जाथंव कहिके। चल, 12 महीना के तिहार आगे, छेरछेरा, सब लइका मन तो जात हे मांगे ला, महूं जात हंव जहां, ओ खाल्हे पारा डहर, कइसे का ते, अरे, पायल दीदी नहीं हे का भैया? हावय छोटी, का काम हे? बला देते, चिक्कन काम रहिस ओकर में। ए पायल। काय हो? आ तो का, देख तो परी आय काजी को। काबर आय हमर घर में वो भिखारी आ? अरे, बात ल समझाना न काही, अब कुछ भी बोल देथस। काबर हे, पहिली बात ल समझ। का हो गे? काबर हस? काम रहिस दीदी। का काम रहिस हे? तुंहर मन के तो दिन रात कामेच रहिथे हमर घर में। छेरछेरा आहे ना, तो धान नहीं हे साल के, का करथे, पानी गिरे तो पूरा खराब हो गे धान ह तो। त हमन कइसे करबो? त धान खराब हो गे, त हमन तो ठेका ले हन? धान दे दे रहितेस कहत रहेंव दीदी, एक आध धमेला। हाँ, तोर ददा ला के रख दे मोर घर धान ला, जो तोला दे दूं मैं, हाँ। अरे, अइसना ए, चुप रह। सुन ना मोर ढाला भई दे, कुछ ओकरो मजबूरी होही बिचारी के, हाँ? त आहे मांगे ला तोला, तो उधारी मांगे ला आहे भई, फोकट बात नहीं आहे कहे ला। ए, सुन ना, डौकी जात मन के बीच में ना पट पट मत केचिया समझ ले कर, तोर मुख ला टार हो दे हन जा। नहीं हे मोर घर धान वान, ओला दे दूं त मोला लइका काला खाही? तोला का करत? ते तो निकल जाथे, सबो ल तो मोला करे लगथे। अरे सुन मोर ढाला, अइसना नहीं बोलय। आज एकर घर मजबूरी हे, कल तोर घर भी आ सकत हे। मोर घर कुछु हे, मोर दाई ददा मन बने हावे। अउ काबर रही मोर मजबूरी? जांगर चलत हे, एकर मन जैसे दिन रात पी पी के पड़े हावे, काम में जाए ना धाम में, अउ एकर ठसा ना देखबे, आज नहीं हे तो मुंह लुचा, मने कन ध्यान देबे दी। अउ जे घर डाहन जाबे त मुंह से बोलासी नहीं निकले। काहे हमन का कर्जा खा हन का? फ्री में नहीं मांगत हंव दीदी, अगले साल बोहूं ना त दे दूहूं। सुन छोटी, तोला धान मिल जाही बहिनी, चिंता मत कर। अउ तहूं ज्यादा बहस मत कर, ला के एक ठी कट्टी हे, तेला दे दे। ज्यादा आय बाय मत कर। जा, सबो ला के घर में गोंद दे कर। आज कल मोर से बात मत करबे। लावत हे बहिनी, ले भाई के भैया, तुम का हो, तोर भौजियत के इहाँ चलथे हो, ओखर सेती मोर टिक्की नहीं लगाय। का करबे, सुने ला पड़थे, बड़हर घर के बेटी हे, सुने ला पड़थे। चिंता मत कर, लावत हे, तोर काम हो जाही। काय 12 महीना के तिहार हे, मस्त दहुआ सब लइका मन ला दान करबे, बांटबे, ठीक हे? वो लावत हे। अरे जल्दी ला ना वो। अइसे चिल्ला तो जानो मानो पूछ मत। वो कोठी में धान हे, मोर से नहीं बनत हे, अउ मोर बूता बचे, तोला देना त दे। सुन, चिंता मत करो, देखे तोर भौजी के चाल ला, अइसनेच करथे, मैं कइसे झेलत हंव, मैं जानहूं बहिनी, लात हंव, तैं उदास मत हो, ठीक हे, ले जाबे यार। हाँ। ए ले, ए ले, ले जा अउ जा मस्त सबला दान करबे, बांटबे, 12 महीना के तिहार हे। त वो तोर भौजी के चिंता मत ले, नइ देस कहि देबे, जा, ले जा, जा। ले भैया, तहीं बोहा दे। ले, हव, ले बोहा दे। ले धर ले। धर के झलका तो मुंह में बोहा दे का। अच्छा, तोर भौजी झन बताबे, हैं? हाँ। हव, जा। चल गा। दे डलेस। काली तो। सबो चीज जोर दे जा। नोहर सर के एक झन बहिनी बना हस तेला। अरे नहीं देहा मैं, कहाँ कुछु देहा वो? मोला मत सिखाए करते है, तोर चाल कतना अच्छा हे तेला मैं जानथों। सुन मोला सब बात ला छोड़, मोला छेरछेरा मांगे जाना हे, मोहला सब संगी मन जात हे, जा झोला ला मोर बर। तोला शरम नहीं लगे? गांव बस्ती वाले मन देखही ते मन हंसवाए बर ते छेरछेरा मांगे जाबे वो? अतका कुन घर में भरे तभो ते भिखारी असन झोला धर धर के मुहाटी मुहाटी जाबे। अरे वो 12 महीना के तिहार हे भाई, त संगी साथी जात हे, अब पुन्नी के मेला हे, त एंजॉय करबो संगी संगी। तैं नहीं जाना, जा ला झोला ला, जा। नहीं जाना हे वो। मैं कहि देंव ना, जा ला, मैं जाहूँ। हाँ, त जाबे ना, हाँ। तो मोर घर के कोई चीज ला मत लेगबे। झोला ला पहले। ये डौकी रात दिन किटिर किटिर करत हे, कइसे ला झेलंव मैं हरे? ए धर भिखारी, जा, तो मुख ला टार। जी छुट्टा कहीं के। मत ते गोरे गोरे मोटा हम बता देहूँ। अरे वो मुड़ा जाना रे, वो मुड़ा खड़ा होना ना रे, आही दरवाजा में अइसे खड़ा होना बे, अइसे, अइसे, अउ, अउ हट, अउ हट, अउ, छेरछेरा। छेरछेरा। आओ ना जल्दी हो। अउ जाना हे। हाँ, पूरा गांव भर बाँचे अभी। ना भाई। हाँ। के झन के? हम हाँ। जे झन के डाल दे। जे झन रहिया, ते झन के डालबो। एकरो डाल, एकरो। मोरो डाल। अउ हवा, ओ पार खड़े। ओ पार, ओ खड़े। कति हे, कोई तो नहीं दिखत हवा ना, ओ पार हे ना, वो डार ना। कतकी, कतकी देत हस वो? मोर अतका कोई नहीं देवत लेवा रे, हे। झोंकावा जल्दी, जल्दी। झोंकावा रे। के झन के हे? चला जल्दी कर, लेवा जल्दी कर, हमन जाबो। बने डाल ना। हदरहा हे का रे? तोरे घर में तो पहली आवत हे, देखे देखना। हाँ, तोरे घर के शुरुआत करे हन। का करबे भाई, धान। हाँ, ले हमन जावत हन। ले। छेरछेरा। अबे, अबे। अरे, ए पारा कोती ला देन भाई, ए पारा बचे, दितकी दितकी देथे यार, मजा नहीं आवा। चला, अउ जाबो कोनो कोती। ठीक हे, अबे एक साथ आवा, फिर बाद में नहीं मिली। साले मन कैसे कर, कहाँ ला सब बे? छेरछेरा कूटे गे रहेन मैं। छेरछेरा कूटे ल गे, तो मैं तोला कूटहूँ का बे? मैं तोला कूटहूँ। कतेकन पाए बे? हमार मन। हैं? ऐ देखन। देखा देबे तोर का जाही बे। ए बे, दे, तोरे घर दे गे रहेन, साले दितकी दितकी देत रहिस तोर बाई ह। मैं रहिते तो एक ठक देते बे, ओतको नहीं देते। त तैं काबर दू छुट्टा कस आए हस एती छेरछेरा मांगे ला? ए, नहीं देवा ना डौकी हे गा। शाम के जुगाड़। शाम के जुगाड़ एक वो चल, ले, चल, तोरो ल बेचबो, हमरो ल बेचबो। चल, चलो फिर। एके संग मांगबो। चल, चल। चल। छेरछेरा। अरे भाई, का धान पान लुआ टोरा गे गा? बैठ ना भाई, बैठ ना। हाँ। छेरछेरा पुन्नी हर आगे। आगे। धान पान ह मिसा गे। मिसा गे। पहली रहे ना, हाँ। तो फागुन के आवत ले चला मिसे। चला, ये दौरी फांदन त। अब थ्रेसर आगे हे। थ्रेसर आगे। एको दिन में मिसा जाथे। हाँ जी। त मोर धान हे ना, हाँ। मिसा के सोसाइटी घला म चल दे। चल दे। अब आज छेरछेरा पुन्नी हे। छेरछेरा पुन्नी। त वही सोचत रहे, मोर, हाँ, बचपन के संगवारी मन भेंट हो जाती। हो जाती। त अब यहाँ मदकू के मेला जाते। हाँ जी। है ना? हाँ। काबर पहली के मेला, आज 12 ज्योतिर्लिंग हे। हाँ जी। त 12 ठन मंदिर हो गए हे। हाँ। त उहें जाए के विचार ला सोचत रहे, हाँ। त एक काम कर। हाँ। तहूँ तैयार होबे। हाँ। अब आज दोनों झन ना। हाँ। आई मेला गा। हाँ, मेला। त जाबो। जाबो। काबर रस्ता में बेटी के घर हे। बेटी। त उहू ले लेगा, चल देते, चल। ये विचार ला सोचा। हाँ, एक नंबर। है ना? काम नहीं, हाँ, तो ले तो ठीक हे। ठीक हे। है ना? है ना? हाँ। त जा तहूँ नहा खो, हाँ, अब हाँ। महूँ ह जात हँव। हाँ, हाँ, ले जा। बेटी घर। अरे परी, ए परी। ये भैरी, ये तभे त मत पारथे तोला। का हो गे? दे, पैसा दे। त पी के आए हस? त पी के आए हंव त कइसे हो? नवा बात हे। छेरछेरा मांगे गे रहेस ना? अरे छेरछेरा ओखरे बर मांगे ल गे रहेंव जी, मैं पीहूं च। दे पैसा दे, जल्दी मैं निकाल। कहाँ पैसा कहाँ? जल्दी निकाल, कहत हंव त पैसा दे। ए, बात बात पर मत मारे करता है। त तैं जुबान काबर लड़ाथस, मोला पैसा दे। जुबान लड़ा के मोर शौक नहीं लगा जी। मैं भट्टी जाहूं। बोले ल पड़थे मोला, तोर आदत देख के। अइसने बात करबे मोर? त अउ कइसने बात करथे? हैं? अइसने बात करबे? तैं जा पैसा ला, मैं कुछ नहीं जानंव। अउ ये का हे? वो हैं? कुछु नो हे, वो धान हरय। एला कहाँ लाए हे? अउ कहाँ लानहूं? घर में तो धान ह नहीं हे, पूरा संकल गे हे, त दीदी मन घर ले मांग के लाने हंव मैं हा। पैसा देबे धुन नहीं? मैं कहाँ से पाहूं पैसा जी? एक तो इही ला मांग के लाने हंव, अगले साल बोहूं त दहूं कहिके, अउ तैं कइसे करत हस ओला? पैसा नहीं देत ना, जात हंव। एक तो लटपट म दिस जी, धान लइता इसने मत कर लेगे। अरे। गुस्सा मत कर, तैं भेजे वैसे काम मत कर भाई। फिर मार खा के उपाय मत कर तैं। एक तो 12 महीना के तिहार हे, अच्छा खासा मनातेन त बोलता है। नहीं देत ना पैसा। त पैसा इसलिए करा दे हैं, ये तो खुद मैं मांग के लाने हंव। देख जी, तैं इसना काम मत कर, बेचे उचे काम मत कर। बात मत करबे। एक तो 12 महीना के तिहार हे भगवान, ए मंदवा ह इसने दारू पी के मारपीट करही त तो मैं चार दिन घलो नहीं जीहूं। अच्छा खासा मनातेन तिहार ल, तेनो ले पूरा बिगाड़ देथे। ए, चार पांच झन के थोड़े कन पाए हन रे। अरे, अरे, फेर आगे। मनी? त फेर आगे बे। कति कति के चार? अरे, का साले पी डरेस का रे? अरे, समझत नहीं यार। हैं? एक काम कर, कति कति मांग डरे हस? आगेन गाँव, घर जात हन भैया, एक काम कर ना। हाँ। तैं लगथे तोर झोला खाली खाली दिखत हे बे, बेच डरे का? तो खाली रहिथे तभे देथे, तुमन दिमाग नहीं लगाओ यार। हाँ। तो? ए, तो सुन ना। हाँ। कतेक के बेचे हे? 400 के बेच देंव भाई मैं। 400 के बेच दिस? हाँ। तो? तबे साले पी का। हाँ। तबे एक काम कर भाई। हाँ। ए, हमार ले मन ला देबे हमन ना। कहाँ जात हव रे? थोकन हल्का हो जाए। हाँ। हो। मैं, हाँ भाई। हैं? ए मेर हाँ, अउ तुमन हल्का हो कहा, आराम से करहा। देखत रहिबे। हाँ, मैं देखहूँ। हाँ, रख रे। ले आवा। रखा बे। हाँ। चलो, चल तो आपको जल्दी। चल। या, जेन ला खोजत रहेंव, तेने पा गेंव। अब तो झन पूछ। ये साले मन आवत रही ना, ओखर ले पहिली मैं भागेंव अउ दुकान कोती। देखे दे, कतका कन धान पाए हमन। छेरछेरा मो। ए छेरछेरा के धान हे वो। त का चोरी चकारी वाले समझथस का हो, हैं? छेरछेरा के पूरा गांव भर ल घूमे, कतका कन पाए हो देख। ए तोरे छेरी जी। त परोसी के रही हो। ए दाई, देखेस मैं तो मना करत हंव ना, एला बेच के ना ते मोर बर लुगड़ा ले देबे ना। हाँ, ओतका बेले जुटहा भिखारी हे का रे। मानी भैया मेला जाना हे हमला। दिमाग ला खराब मत कर, हपाट के मार डालहूँ। एला बेच के आके मोर बर चूड़ी फूड़ी ले देबे ना। ले हाँ, ओ ले हाँ। सुन ना, पक्का? पक्का एला घर जाकर। चल ना, मैं गरुल धरूँ, तो जांगर नहीं घर में रखे बर। अतका खूबसूरत ला बोझा धरवाथस, हट। वाह रे फैसिलिटी डौकी। मजा आ गे रे। वो साले मन मोर पार नहीं पाइस। राखबे भाई धान ला मोर, राखबे भाई, राख डारे। अब मैं सबके मजा पा गेंव। हैं? अरे परी, ए परी, नहीं हट रे। काला रांधंव भगवान, घर म तो एक तो राशन पानी नहीं हे, अउ वो छेरछेरा मांगे जात हंव कहिस, तेनो धानो ल बेच दिस, दीदी मन घर ले मांग के लाने हंव, तेनो ल बेच दिस। भगवान, ए मंदवा ह कब सुधरही त कब लानही घर म साग सब्जी, कब रांधंव मैं ह। का दिन देखे ल पड़त भगवान। निकल रे, ए मनोज, निकल, निकल। ए भौजी, कहाँ हे मनोज हो? बता, जल्दी बता, कहाँ हे तेन ला? नहीं जाना। ओ साले चोरहा अपन धान ला बेच डरे, बेच डरे, हमरो धान ला लेके बेच के का करे? बला जल्दी बला, बला नहीं तो पीटबे करी हम। घर भीतर घुसर के मारहूँ। हाँ, तै बला, घरेच म होही साले चोरहा, घरेच म होही, ले बला। नहीं जाना भाई, आवाज लगा त चिल्ला। जा देख। बला, मुड़ी च ला मारहूँ। देख के आ रे, देख के आ, घर में है। मनोज! देख जल्दी देख। नहीं का रे? ए मनोज! बला, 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 तै बला, बला, तुरंत बला, बला, बला नहीं त आज पीट ही डरिहूँ मैं। बला, बला। बला। का कर दिस भगवान, ये कहाँ चल? अरे मनोज, बला, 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 जल्दी बला। ले भैया, ओकर तरफ से मैं माफी मांगत हँव तोर मेर ले। हर बार वो अइसनेच करथे, हर चीज बर अइसनेच करथे। ओला अच्छा समझा देबे। अब चल, तै कहत हस तब ठीक हे। अब मोर पैसा ल कोन दिही बता? ले ना, मैं दहाँ, कते कन धान बेचे हे त? अब ओकरे करा पूछबे। हमार बड़े बोरी भर भर के दू तीन ठा बोरी दिस हे। आए तिहार बार में अइसने करथे। ले ना, ओला आही ना त समझा दहूँ, माफ कर देबे भैया, ओकर तरफ से। ले ठीक हे, चला रे, चला वो साले ले आन दिन बताबो, चल। पहुँचाई देबे भाई। घर के धान ला बेचिस त बेचिस, आनो के ला बेच दिस। हे भगवान, ये मनवा कब सुधरही त। अब तो रहिबेच नहीं करँव घर में, बहुत सुंदर एक काम करता। अरे परी, पैसा दे। अब जा कमा अउ खा, समझ गे? अब नहीं रहँव तोर घर में एक दाना मैं हा। पैसा दे कहत हँव, फालतू बात मत कर। कतिक पैसा? अब तो देबे नहीं करँव, कतिक पैसा दहूँ मैं हा, हैं? नहीं देत ना। अब तो नहीं रहँव तोर घर में, मैं जात हँव अपन मइके, रहिबे अकेला, खाबे पीबे, जो भी कर। जा। जा कहत हँव। अरे निकल रे, फालतू बात मत कर, नहीं रहँव मैं हा, अब भी नहीं तोर घर में। हाँ। तोर सही कतको, भग। मोर डौकी ह मोला पैसा नहीं देवय। साले ल माथा पिरा धरली घर चक्कर में। अब अउ कुछ देखे लगही अब। तिहार बार के दिन हे भगवान, ये मंदवा का कर दिस, अब का मुँह लेके जाँव बाबू मेर, अब का बताहाँ। बाबू, बाबू। एक तो परी आगे तइसे लागथे। या, कइसे बेटी? पाँव परत हँव बाबू। खुश रह बेटी, खुश रह, भगवान अच्छा रखे बेटी। ये तो का आज तिहार बार में ये झोला कपड़ा लत्ता धर के आए बेटी? तिहार त घूमे आए हँव बाबू, तोला देखे के मन करिस त। हाँ। हाँ। नहीं, ठीक हे, तो ये अंदर में रख देत हँव। मोला तो नहीं लागत हे बेटी, तिहार में घूमे के मन आहे तो देखे। बने दिन हो गे ना बाबू, तोला देखे नहीं हँव ना, त देखे के मन करिस। आ तो बैठ, मोला तो नहीं लागत हे। सुनत हस बेटी? हैं? मैं घूमे ला आए हँव कइसे देखे बर, अब तिहार बार हे तो अकेला कइसे आए, दमांद ह कइसे नहीं आए? का बताऊँ बाबू तोला? नहीं, त चुप हस, त जावर जोड़ी काबर हे? घूमे ला आए, दुनों झन सुघर आए रहितेव बेटी। मोला तो कुछ जरूर कारण लगत हे। अउ तैं माँ बाप मेर छिपाबे, त फिर कइसे बनही, बता न बेटी? कुछ तो हवय कारण। तो अइसना कामे करे हे बाबू, का बताओं तोला। हैं, घर में एक कन धान ह नहीं हे, जा जी नान दे केहेंव, उहू बाते ल नहीं मानिस। अब दीदी मन घर ले मैं मांग के नाने हँव, तेनो ल बेच दिस। जानथस तो बाबू, आधा एकड़ खेत हे, अउ कतेक हवय, तेनो ह पानी गिरिस त पूरा सड़ गल गे धान ह। हाँ। त धानो नहीं होहे, दीदी मन घर ले मांग के नाने हँव, उहू ल बेच दिस। रोज दारू पी के आके मारत हे मोला। त खाए अंग लगही बाबू, एको दाना ले ना, बता ना। सब तो आजकल के स्थिति ल देखथँव बेटी, त बड़ा दुख लगथे। आजकल के दमांद मन ला, बेटा मन ला देखबे, हर घर म देखबे, दारू पी के आके बेटी मन ला मारपीट करत हे, जना मना ओकर शरीर शरीरे नो हे कहिके बेटी। त एक काम कर, महूँ चार जगह आथँव जाथँव, चार झन ला समझाथँव बेटी, अउ दमांद नहीं आए हे, त मैं ये कहिथँव, चल सुघर मोर संग म, तोला अमरा देथँव। अउ दमांद ला बेटी, नहीं बेटी, नहीं बेटी, सुन ना बेटी। मोला मारथे बाबू, मैं नहीं जाऊँ ओकर घर, मोला मत भेजबे। सुन ना बेटी, हर बेटी के जगह उही मेरन हे, अउ ससुरार म उमर ह बीतथे बेटी। कोरा के रहत ले तोला संभाल के रखेंव बेटा, अब बर कर देंव, बिहाव कर देंव, सात भांवर तोला घुमा देंव, ओ दिन ले तो तू ओकरे हो गे हस बेटी, तब तोला तो उहें जीवन यापन करे ल पड़ही। कोन माँ बाप ह कतका दिन ले अपन बेटी ला बइठार के रखही मइके म? फेर के झन बेटी ला हम मइके म बइठार के रखबो? हम नाम वाले हन भले, हम गरीब हन बेटी, लेकिन मान सम्मान के गरीब नहीं हन। चार जगह आ जाथन बेटी। चल मैं तोला इहाँ नहीं राखँव, इहाँ राखँव त बदनाम हो जाहूँ बेटी। आज देख तो सुखराम अपन बेटी ल बइठार के राखे कही, चार जगह आवत जाथँव। त मैं ह चल बेटी, एक मुठा खा ले अउ तुरंत तहाँ ले ना तोला मैं छोड़ के आहूँ। समझाहूँ बेटा, उहू ह समझही बेटी। का करबे, एक दिन दुख ते एक दिन सुख आथे। चल, चल एक मुठा खा ले बेटी। हाँ मनोज। हाँ भाई। कइसे, का सोचत बइठे हस गा? कुछु नहीं गा, दिमाग खराब हे। सुन ना। हाँ। हमन एक काम लेके आ रहेन भाई। कइसे गा? तोर इहाँ के धान बर गे रहिसे छेरछेरा बर, दे देतेव कहिके, त हमन दे रहेन, त धान ला दे देते भाई। छेरछेरा बर कब धान दे रहेस गा? अरे हमर घर धान नइ हे, पूरा पानी म डूब गे, सर गे, त दे देवन भइया कहिके गे रहिसे, त मैं दे रहेंव। हाँ। हाँ। तैं काबर माथा ल ठोकथस गा? ला हमर धान मन ला दे, हमन अपन घर में जाबो, बूता उता बचे हमर। भइया। का होगे? थोड़ा माथा मोला फ्रेश नहीं लगत गा, पैसा वैसा एको हजार दे देते भइया। तोला कादी बर पैसा देबो जी हमन ह? बिक्कट 2-3 दिन होगे गा, दारू नहीं पिया। पी बेटा पी दारू, पी। अरे। जतका बनना ततका पी। का होगे बाबूजी? खुशी रह। का होगे? कइसे कुछु नहीं बताए हमन ला जी, कइसे तोर ससुर कमता से, का बात हे? का बताही ये हा? आज तिहार म छेरछेरा बर, हैं? बेटी ह मोर घर म गे हे। हैं? एक ठन घर म खाए बर दाना नहीं रहिस हे, अपन तुंहर घर ले मांग के लेगे रहिस का? हाँ। हाँ, उहू ला दारू पी रहे हे बेच के। छेरछेरा मांगे गे रहे हो कहिके कहे। सुना बेटा, छेरछेरा हे ना, 12 महीना के हमर तिहार हे। अब 12 महीना के तिहार, एला अन्नकूट के तिहार घला कहिथे। अन्न के दान करे जाथे कोठी निकाल के, ओकरे सेती छेरछेरा, माई कोठी के धान ला हेरते हेरा कहिके कहिथे सियान मन। माई कोठी के धान ला, किरका के धान ला निकाल के गाँव भर अइसे ओला दान करे जाथे, उही महादान ए, उही ला अन्नकूट कहे जाथे। गंवार, तोहर असन ला चुगलू भर पानी में डूब के मर जाना चाहिए रे। आज मोर हीरा सही बेटी ला दारू पी पी के पूरा गंवार का हाल कर देस मोर बेटी के। आज मान सम्मान कमाए हे तेकर सेती आज मोर बेटी हे संग में ये दे अमराए लाए हों। नहीं, दूसर बाप होतिस ना, जा मरन दे कहिके, ये बेटी ले अब ढेंकी नहीं मूसर, तैं नहीं दूसर कहिके दूसर जगह व्यवस्था कर देतेंव। लेकिन तोर असन दमांद ये दुनिया में कोनो झन मिले रे। ए भाई मनोज, अइसने कहूँ तोर बहिनी के साथ कोई करही, काय गे हे, त तोला कतेक दुख लगही। आज ओखर बाबूजी काबर तमतमाथे, ओखर बेटी ल ते दुख तकलीफ देत तेखर सेती। भाई, अपन बहिनी का सब ला समझना चाहिए। ये चीज ला तैं नहीं समझे, आज तोला ये दिन देखे नहीं पड़तिस। हैं? गलती होगे भाई, गलती होगे बाबूजी, अब मोला माफ कर दे गा। काय माफ करबे, गलती होगे? नहीं करंव आज के बाद मैं नहीं। 12 महीना के छेरछेरा तिहार बर एक झन लइका ला परोसी ल दतका कन दे बर धान नहीं हे, अउ तोर दारू पिए बर ये हालत हे। आज तीर म दे मसकूदीप के मेला हे, आज लइका मन सब आरा परोस के मेला जाथे, मोर बेटी ह रोवत बइठे हे, सिर्फ तोर चाल के कारण। माफी, ये दुनिया में जतका दरुहा हे, तिहार बार के धान ला बेच के, घर के कुछ सामान ला बेच के अगर दारू के नशा करत होही, तो वो दारू के नशा ला बिल्कुल बंद करे ल कह, अउ तैं यहू शिक्षा दे कि आज के बाद मैं दारू नहीं पियंव भाई हो, अउ कोनो भी दारू झन पिहव। जतका देखत हव, सबसे निवेदन हे, आज के बाद दारू पीना, नशा करना सख्त निर्देश हे, आदेश हे, कोनो ला नशा नहीं करना हे, नशा ले शरीर के नाश होथे, अतका जरूर शिक्षा दे। भाई हो, दारू पानी कोई मत पिहा यार, बहुत बेकार चीज हे। अब मोर घर परिवार टूटत हे, बिगड़त हे, ओइसने सबके बिगड़ जही भाई। आज बाबूजी समझदार हे त ला लिस, त घर परिवार बिगड़थे दारू से, अउ कुछ नहीं भाई। त दारू पानी मत पिहा, इही माध्यम से वीडियो बनाए हन। अब कोनो ला तकलीफ झन लगे, अउ जेन भी वीडियो बनात हन, कोशिश ये करथन कि हमर संदेश सही जगह जाए अउ एकर सही उपयोग करे। एकर सेती आप सब झन ला, देखइया मन ला, छेरछेरा।